माँ, बोलण तै पहलां सोच तो ले, के बोलण लाग रही है तू? अरे, माँ पे उंगली ठावै तू, हैं? अरे यो, तू हट। अरे। ए कविता, ल्या दे गोली, पाट गया मेरा माथा। माथा पाट गया, कम झख्या करे। झखाओ हो तम, मेरा दिमाग खराब हो रहा है। भैंस नै है ना, 11:30, 12 बजे सी पाणी प्या कर भीतर बांधी, बाहर नै घाम आ जा, डोली नीचे। क्यों, तू कित जा है? मैं शहर जांगा। शहर तै के ल्यावै है? अरे वा छोरी तड़के तै कॉलेज में जागी, अर वो प्रदीप रुपये दे के गया था, उसकी कॉपी किताब ल्या दूंगा अर स्कूल की ड्रेस ल्या दूंगा। क्यां का कॉलेज? कौन सा कॉलेज में भेजा है तू छोरी नै? अरे, ये 12वीं कर ली तो आगे कॉलेज में जागी। वो तो 12वीं कर ली तो मशीन सीख लेगी। कॉलेजां में हांडणी जरूरी सै? तन्नै न्यू बेरा सै, आजकल किसी का भी भरोसा कोन्या है। ठीक है, छोरी तन्नै तो अपणे घरां राखै ना दाब के, उतना ही बढ़िया सै। अपने बालक पर भरोसा होना चाहिए, किसे पर भरोसे की जरूरत कोन्या। रहण दे, ये बात है ना, दूसरे मुंह तै अच्छी लाग्या करै, अपणी गेल्या बीतै सै ना जब बेरा पट्टै सै, और कोई जरूरत ना है किताब कितुबा की। अर मशीन की बात कर राखी है, उसकी काकी तो मशीन सिखावैगी। तू छोरे नै भी कॉलेज की टाल करवा के हम मिस्त्री का ना काम सिखवा दूंगा। किसनै? राज नै। क्यों? राज तो पढ़ेगा कि तो नौकरी नहीं करेगा, हैं? छोरी ना लागे। बिराणा घरां जाएगी, बता, किसे नै जरूरत होगी नौकरी पेशे की, अपणा आप करवा लेंगे। वा बिराणी है किसे की? बात बिराणी की नहीं होती, बेटी तो होए बिराणा धन है। हाँ, बता। इन बेटियां नै बिराणी मानी जाइयो। हम भी तो बोले अपणी और का और की अपणे, न्यू होया करै छोरियां का तो, हम भी तो आ रहे हां, बता। फिर आ रहे हां तो, इब तन्नै पराई मान लिया है, हैं? पराई की बात नहीं करती। बिराणे घर की ले रखी है क्या तू? बिराणे तै तो आ रही सूं, और के आड़ै पैदा हुई थी? इब तो तेरा हो रहा है यो करे, और तेरे बरगी माँ होगी ना, तो इन छोरियां घर पावैं भी कोन्या। देख, तड़के तड़के झाई पीटण की तो जरूरत कोन्या। मेरा हो रहा है दिमाग खराब, और मेरा हो रहा है सिर में दर्द। भोंकै ना मेरे आगै, मन्नै आवाज सुहांती कोन्या। तन्नै आई नै 25 साल हो लिए, ना तो तेरा दिमाग ठीक होया म्हारे तै, और ना तेरा यो सर का दर्द। आई समझ में? देख, मेरी बात सुन ध्यान तै। छोरी नै अपणा काम धंधा सिखा, घर का काम सीख लेगी, सूर सीख लेगी, काल नै सुसराड़ जागी तो गाल खाण के काम ना होंगे। आखिर में बेरा के कह्या करैं, इसकी माँ रांड नै ना किमे भी ना सिखा राख्या, न्यू कोई कोन्या कहै इसके बापूतिया नै किमे ना सिखा राख्या। माँ पे बात आया करै सारी। सब के पढ़ लिख कर नौकरी लाग जाएगी ना, कोई बोलणिया ना पावै। अर क्यों भेदभाव करण लाग रही तू इस छोरे में? पढ़ाई, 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 बेरा ना के, जणू तो इसनै लेफ्टिनेंट लावेंगे। भगवान करे लेफ्टिनेंट लाग जा। लाग जाएगी तो अगले तै ही कमावेगी, तेरा के सहारा सै? कमावण की बात नहीं होंदी। तू इतना पैसा तू इस पर बरन करण लाग रहा, तू राज पर लगा। एक बात। कमावेगा, अपणा घर भरेगा, आगै सुधरेगी, आगै बालक स्याणे होंगे। बेटी दो दो घर बसावै है और दो दो घरां की चिंता राखै सै। आई समझ में? देख, बाप का इतना सारी उम्र कमावै है ना, अर जाके फिर अगले का कमावै। अब मेरी बात सुन, ये प्रवचन देण लाग गया ना, तो न्यू कर, किते बैठ के ना अर उड़ै दे लिया कर, दो आने तो आवेंगे। आड़ै मेरे धोरै भोंक्या तो के मिलेगा तन्नै? हैं, दांत दांत पे सैंगे तेरे। छोरी लाग जागी, किसका नाम होगा? नाम हमारा नाम होगा ना? ओ, हमनै नाम की जरूरत कोनी। अरे? ठीक सै, हमनै म्हारा नाम म्हारा बेटा चलावेगा। आदमी जीवै इतना नाम में कमाण खातर जीवै। हाँ, तो म्हारे बेटे तै म्हारा नाम चलेगा, बेटी तै नाम ना चलै म्हारा। ठीक सै, बेटी चलावेगी अगले का नाम। नाम तो बेटियां तै भी चालै है। तेरा चलता होगा। मन्नै न्यू कह दी ना, नहीं पढ़ना तो नहीं पढ़ना, बस बात खत्म। देख, वो छोरा पढ़ावै है तो पढ़ावण दे, तेरा कोई आट कोन्या। भेदभाव तू कर रही है, वो कोनी कर रहा। वो अच्छा। अनपढ़ होगा भी, देख ले। कोई बात ना। तेरे आज छोरे नै ले दिखाओ, क्यूकर पढ़ा देगा। हाँ, उसनै तो क्यों जीण देगी? वो तो तन्नै दुश्मन दिखाई दे है ना। दुश्मन आप दिखाई दे है, क्यां तै पचोले मारै है, अपणा काम सेती काम क्यों ना राखै वो, हैं? एक तो तू उसनै बेचारे नै कदे घरां नहीं रुकण देंदी, जा मजदूरी, जा मजदूरी। अरे उसके लत्ते भी भारे हो रहे थे ना। फेर खागा कड़े तै? आड़ै हराम की कमाई है किमे? आड़ै काम करेगा, आड़ै रहेगा, आड़ै काम करेगा, ना काम करेगा तो आड़े तै बेशक जा सके है अपनी बला तै। अरे तू किसी माँ सै, ना बेटां की ना बेटियां की, हैं? देख, ना मैं उसकी माँ, ना मन्नै बणन का चाह। सै तो उसकी माँ ए, जब किते अपने मन में मान ले तो। मेरे एक छोरा सै जिसका नाम सै राज, एक छोरी सै जो अपणे ब्याह थ्या के अपणा घरां चली जाएगी। उसने भेदभाव करके उससे भी बदतर किया। के भेदभाव कर दिया? के बात बात के लिए भेदभाव लगा रहा तू? पढ़ाई लिखाई में कोन्या, रोटी टुक्के में भी भेदभाव राखै तू छोरा छोरी में। अच्छा। हैं? फिर तू बना के खुआ दिया करे, घणी मेर आवै है तो तन्नै। सुरमा खागा मेरा बेटा, हाँ। तू खागड़ी पड़ जागी, फलाण हो जागी। हैं? छोरी आगै जी कोनी होंदा के? कमावेगा सारी जिंदगी मेरा। मेरे गैल माथा मत ना मारै, मन्नै शहर जाणा सै। मैं मारूं हूँ? आगे तो तू बैठा था। हूँ खोलां नै बांधी। सुण गी? माड़ा टेम तै आ जाइए। आप आ जाऊंगा, बेरा सै मन्नै, बावळा कोन्या, लत्ते कोनी पाड़दा। कुछ ना बेरा तेरा, कड़क गल सर रेवड़ां तै जा। हाँ, सही कह सै। फोड़ दिए लेगी मेरे जब तक करम। छ्या छ्या रखेगी। हाँ, लंगड़ा, चाल भी ना आंती। अर बात इसी मारै है, एक गाड़ी में भी ना बड़ै। के बता इसनै पढ़ा लिखा के नै के बणावैगा? अपणा गोबर का, कूड़े का, गोसे पाथणे, रोटी टुक्का, मशीन, लत्ते, यो काम तो भतेरा सै छोरियां नै। बणावैगा, इन्नै भेजैगा कॉलेजां में। काम तो हो गया, कट ले थोड़ी देर। डांगरां कौण बाध कै आवैगा? हैं? भाई, थोड़ी सी देर पढ़ण दे, घर का काम करके हटी थी मैं। पढ़ के के तू तहसील तोड़ेगी? हैं? छोरी का काम होया करै घर बार का। तो करणा नहीं मगर का? अर तू ले मेरी किताब नै खोस के खड़ा हो जावै है। सही ढाळ खड़ा हूँ सूं, समझी? डांगरां कौण करैगा? घर का तो कर ली ठीक सै। क्यों? तू नहीं कर सकता? सारा दिन बाहर हांडै अपणे दोस्तां के गेली, तू भी कर लिया कर थोड़ा बहुत। अच्छा, तो तू मन्नै बतावैगी कि डांगरां कौण करैगा अर घर का कौण करैगा? फिर मन्नै के गलत कह दी? घर का ही तो काम है, मिल बांट के कर लेंगे दोनों भाण भाई। पढ़ाई खातर तो मैं ही बहुत सूं, अक डांगरां गोबर मैं गेरूंगा? क्यों ना गेर सकता? सारा देश करण लाग रह्या। अच्छा, दिखै है मन्नै तू जिसा पड़ै है, सारा दिन डक्के भिड़ांदा हांडै है। माँ ना कहंदी तो के है, बाबू तै ही कहूंगी। बाबू की घणी चमची बणे जरूरत कोनी, समझी नै? अर किताबां नै पाड़ के फेंक दूंगा, पहले घर का काम कर लिया कर। क्यों फेंक देगा? आराम दे, आज भाई नै प्रदीप नै बताऊंगी नहीं तो, पढ़णे कोन दे किसे टाइम भी। क्यों? प्रदीप मेरे ऊपर बॉस लाग रहा है? क्यों ना लाग रहा? घर में बड़ा कोन्या वो? एक तो वो है बेचारा, सारा दिन काम करे जा पढ़ाण खातर आप्यां ती, अर तू पढ़ता भी कोना, सारा दिन हांडी जा। तन्नै के बेरा मैं पढ़ता कोनी? मन्नै बेरा है, ठीक सै ना, मन्नै ना बतावै। आज तक फेल होया हूँ कितै? बेरा है, नकल दे दे के पास हो रहा है तू, फेल होया हूँ कि नहीं? मन्नै भी ना पढ़ण देता। तेरे नंबर देख्या कर अर मेरे नंबर देख्या कर, मेरी किताब दे दे उरै नै। अरे तो तेरे नंबर काम के आवैंगे? आगले घर जाके तन्नै गोबर गेरणा सै। क्यों गेरणा गोबर? नौकरी लाग गई तो काल भगवान नै सुण ली तो। ओहो, नौकरी तो ना तेरी बाट देखण लाग रही सै। भाई, करम का कुछ ना बेरा, के बेरा कोई जोर दे देवै। अर तू तो रहणे दिया कर, सारी हाण मेरे की लड़ी जा है। मेरी किताब दे दे बोल पहलां। करमां का मन्नै बेरा है, तेरे कितनी करम जोर मारेंगे। ठीक सै, ब्याहणी तो मन्नै ए सै। मेरी टेंशन तू ना ले, माँ अर बाबू है अर बंडणा भाई सै, तेरे भरोसे तो ब्याह ली, देंदा तो दे दे। ना, पहले डांगरां बांध के आ अर गोबर गेर के आ जा, अर थाणा में ताली मार के आ। अच्छा क्यों? मेरे एकली का बण रहा सारा काम है। तो छोरियां का काम तो छोरी करेंगी। शर्म करो, मैं तो छोटी हूँ, सारा दिन काम का लगाई रखो। आण दे आज भाई नै, तेरे तो सारे मकाऊंगी क्लास। आण दे भाई नै, भाई कन चलवावैगी तोप तू। किताबां लेके बैठ जा, कोई काम ना धाम ना। देख ले, करण के काम ना कराया, ले गिर किताबां लेके बैठ जाएगी, के दूण मारै सै इनमें, हैं? चूल्हे धोरे तो न्यू नहीं, झाड़ू काढ द्यूं, सुथरा लागेगा, कोई बाहर भीतर का आवैगा, कोई के कहेगा, जो चीज जड़ै पड़ी सै ना, वो उड़ै पड़ी रहेगी। बेशरम किते की, अर मानना ना किते की, अलबत्ता चढ़ा रखी सै ना। 3 दिन हो गए डेगचे में पाणी धरे नै। अरे, उरे नै। हाँ माँ। के हो गया? ओ तो के था, तू बता के हो गया? मेरे तो कुछ कोनी, ठीक सूं मैं तो। हाँ, तू तो ठीक करेगा, म्हारे पाड़ तिवाड़े करवा के ना ठीक रहेगा ना। मन्नै किसके पाड़ तिवाड़े करवा दिए? तू न्यू बता दे, तेरे बाबू तै रुपये देण की के जरूरत थी, हैं? वो छोरी नै न्यू कही थी भाई एडमिशन करवाणा है कॉलेज में। फिर तू दादा लाग रहा है, बूझी है तन्नै हमनै करवाणा कि ना करवाणा, हैं? अक तू घणा न्यू स्याणा बण के दिखावै है, अक मन्नै मेरे भरोसे पढ़ाणी है, मन्नै न्यू करणा है। तो माँ, एक बात बता, उसकी इच्छा सै वा पढ़ना चाहवै। उसकी इच्छा तो कुएं में पड़न की होगी, पड़ लेण देगा? उसकी इच्छा तो तड़कै क्या के कहेगी, मेरी तो कहेगी इच्छा पूरी कर देगा। माँ, जो हाथ में सै वा तो कर देंगे। छोरी की इच्छा है ना, छोरी की इच्छा। घर का काम होया करै, घर का धंधा सीखणा होया करै। अगला घरां जाणा है उसनै, वो पढ़ाई काम कोनी आवै, यो काम याद आवैगा उसकै। तो माँ, सारा सूर सै उसनै घर का। सारा सूर सै? हाँ। तन्नै अब्बल बेरा है? तो मैं के देखता कोनी माँ? ये देखण लाग रहा, चूल्हे धोरै देख ले, के सांग काढ के जा रही है, हैं? इतना चढ़ाण की जरूरत ना सै, सगी ना सै तेरी, जितना तू दिखा रहा है ना, इसा हेज प्रेम ना अपणा भीतरले में राख्या करै। घणा उड़ाण की जरूरत कोनी यो। माँ, इसमें सगी वाली बात कौन सी आएगी? ना, तू तो किमे घणा ए उसके दिल में जगह बनाना चाहवै है। जद मैं भेदभाव कोनी करण लाग रहा, तो हम क्या तो करो इस चीज का? अरे के भेदभाव, भेदभाव करे है, हैं? ये लखण तो तेरे बाप में, अर ये लखण तेरे में। तू घणा कान भर जाणै है के? माँ, तू ये के बात करण लाग जा है? मेरे बाबू के गलत कहवै है? तू सारी हाण उस छोरी का पाछा पड़ी रहवै, ये अच्छी बात सै तेरी? ये है ना, तेरी मेरी लाणी छोड़ दे, उसकी घणी टेंशन लेने की तन्नै जरूरत कोन्या। हम बैठे हाँ, हम अपने आप देख लेंगे, अक वा पढ़ाणी सै अक नहीं पढ़ाणी सै। तू अपने काम तै काम राख, बस मैं न्यू कहना चाहूँ हूँ। टेंशन क्यां तै कोन राखूं माँ, घर में बालक सै तो उसकी टेंशन भी राखनी पड़ेगी। ओहो, या बात तो मैं भूल गई, घर में दादा तो तू ए सै। माँ। घर में सारी चिंता करण आला तो तू ए सै। मैं मानू हूँ, तामी घर में बड्डे सो। के बड्डे हाँ फिर? जब तू म्हारी बात तो ना मानता तो के बड्डे हाँ? तो वा भी तो अपनी औलाद। टांग अड़ाण की जरूरत कोन्या, मन्नै कोन्या पढ़ाणी वा। माँ, पढ़ लेण दे, पढ़ण में अपणा के जावै सै, मन्नो जा है। के जावै है माँ? अगली भीतर बाहर जागी, कॉलेजां में जागी धक्के खांती, रोज कहाणी देखूं हूँ, पढ़ूं हूँ अखबारां में, ठीक है? तन्ने तो, मन्नै बेरा है, तन्ने जिसी छोरी पढ़ण जा है। हाँ, मन्नै तो पाछू आंगली बराबर कोन्या, अर ना मन्नै राखणी। राखणी की बात कोनी होंदी माँ, तू ये बात कहण लाग रही है ना, अर वो सुणदी भी होगी, के असर पड़ेगा उस पे? के असर पड़ेगा? माँ सै तू। हाँ, फिर माँ सूं, समझाऊं सूं, समझ ल्यो। समझाण का तरीका होया करे माँ। अच्छा, तू बताओगा क्यों तरीका? मन्ने बताने की जरूरत नहीं पड़नी चाहिए थी। लागे है हेमलता, कि तो कुएं में भाठे बांध के डाक मार, क्योंकि समझना भी इस तै पड़ेगा, सीखना भी इस तै पड़ेगा। यो बतावेगा हमने घर क्यूकर चाल्या करै, क्यों? म्हारा सारा में बड्डा हो गया ना यो, इब कोन्या जीण का जी करता। बस, तन्ने किमे कह दे तो माँ, तू उन बातां ने उल्टा लेके तो तुम जाओगी। बोल्या ना करे, तो बोला जब बटोड़े के मुंह में तो गोसे लिकड़े हैं। तो मैं कित बोलूं था, मैं तो जाऊं था अपने भीतर आराम तै। तो मैं तन्ने या बात कहण की मारी बुलाया है, अक छोरी का भला करण की टाल कर दे, हमने इसे भले की जरूरत कोन्या। न्यू तो मन्ने तेरे बाबू तै कह दी है, और न्यू तेरे तै समझाऊं हूँ। ठीक सै माँ, तू के चालण दे है किसे की, कहोगी मैं तो उसे हिसाब तै कर लूंगा, कह दूंगा मैं छोरी ने। के चाहवै तू? तू पढ़ाणा चाहवै ना उसने, पढ़ा, घणा पढ़ा, देखूंगी कुण सी नौकरी लवावेगा। और मन्ने है ना, तेरी दिहाड़ी में तै घर का खर्चा चाहिए है, वो खर्चा काढ़ के न्यू देखूंगी तू क्यूकर फीस पुगा देगा और क्यूकर इतनी महंगी किताब ल्या देगा। जा, तेरी बात बड़ी करूं हूं मैं, मान ली तेरी बात। सच्ची में माँ? हाँ, हाँ, इतना राजी होने की जरूरत ना है। जितनी तेरी दिहाड़ी है ना, वा सारी दिहाड़ी चाहिए मन्ने सांझ ने। माँ, तन्ने एक एक रुपया मिलेगा जो मैं कमा के ल्याऊंगा। हाँ, देख लेंगे तो कितनी पढ़ावेगा। हाँ, आगे ही मेरा काम सै, मैं छोरी ने क्यूकर पढ़ाऊंगा। देख लेंगे। जाऊं इब मैं भीतर? ना। खा ल्यूं रोटी राटी माँ? अरे जा। पढ़ाओ तो जब गाना को देला गोज में छोड़ूंगी। इतना खेलनी मिलनी माता देखी, हाड़ फोड़ खसरा ना देख्या है। हेमलता कह दिया कर बेटा मन्ने, तू इब मेरी रग रग तै वाकिफ कोन्या है। सोच मैं तेरी गेल्या भी के करूंगी। अड़े क्यों पड़्या भाई? अपनी मजदूरी पे गया हो, तन्ने तेरी भाण भी तो पढ़ाणी सै लाडली। एक बात बता राज, मैं तेरे तै बड़ा हूँ, थोड़ी बहुत रखै है बड़ा आली लिहाज, अक भाई ने क्यूकर बोलना चाहिए। अर फिर रही बाहण आली, इसी ए बेबे मेरी है, इसी ए तेरी है, एक तो बेबे है अपने, अर तू उस खातर इस तरह आली बात बोलण लग गया। मन्ने ना मानती वा, तन्ने सब कुछ मानना सै। तेरे मन में बहम सै यो, मानना तो वा सब ने बराबर सै। तू तो अपनी सोच बदल कम तै कम है। अर मेरी बात सुन, तू उसने बेबे मानेगा ना, वा तन्ने भाई मानै है। इस बात का सोच थोड़ा है। अरे तू रह उसका भाई, मेरा कितना नंबर पड़ा था, मेरे खातर मन में जहर भरण लाग रही उसके तू। अरे बावले, मन्ने कित टेम सै जहर भरण का? सवेर न जाऊं हूँ, शाम न आऊं हूँ, आंदी अपना रोटी पानी खा के आराम करूं। अरे एक बात बता, या भेदभाव वाली ना कड़ी थारे तै ही जुड़ रही है। नुए तो माँ बर्ताव करा बेबे गेल्या, अर नुए तू करण लग गया, नु काम चल लगा। नुए काम चल लगा, जब बांटा में आओगे थम। रांट मारना करके दिया छोरी ने, नू तो बता दे, वा पढ़ना ए तो चाहवै सै। ना, पढ़ के के वा HDFC bank में लगेगी, हैं? तो जरूरी है बैंक में लागे, कम से कम बालक पढ़ तो ले, आगे का भविष्य बन जा। छोरी की जितनी पढ़ाई होया करे ना, वा पूरी हो रही सै, +2 तक करवा दी, और बस आगे है बिगड़न का काम। अरे या ये सोच तो बदल ल्यो, देश बदलन लाग रहा है, अपनी सोच तो बदल ल्यो कम से कम है। अरे मेरी बात सुन, माँ मेरी कही हुई तो मानती कोनी, तेरी फिर भी मानै सै। तू ही माँ आगे एक बार जिक्र कर दे। मैं तो मरया भी ना कहूँ, मैं तो उसके खिलाफ सूं। क्यां तै रै, तेरा के ठा लिया उसने, अर के बुरा कर दिया? घर का काम अपनी। अरे छोड़ न सारी बातां ने, काम करूं तो मैं करूं, डांगरां का भाई तू करया, घर का भाई तू कर ले। क्यों, वा सिठाणी लाग रही सै? अरे कौन सा काम बता दिया? डांगरां का एक आधी बार काम बता दिया तो कर ले, के बात होगी? भाण भाई आपस में नुए मिल बैठ के काम करया करे है। डांगरां को मैं एक बात और बता दूं ना, ये लड़ाई झगड़े भी उरे के इब्बे हैं, जिस दिन वा छोरी ब्याह की और अगला घर टोर दी ना, उस दिन याद भी आओगी। या बात और बताऊं मैं तने। करवा दिखा भाई तेरा, हाथ जोड़ूं तेरे आगे, पीले हाथ करवा उसके। अरे टेम सर यो काम भी हो जाएगा, इतना मन में खार ना भरे तू, बदल ले सोच ने। बदल रखी है सोच। मैं कह रहा हूँ, और इसकी पढ़ाई और कोई छोरा सारा देख ले, काम धंधा करने आ। भाई मेरी बात सुन, छोरा देखणिया मैं कौन सूं? इबे तो बाबू बैठे है भाई, घर में बड़ा सा है। ओहो, छोरा देखण का नंबर आया जब गैल हट लिया, और पढ़ाण के नंबर पे आगे खड़िया तू है। तो मैं तो मेरी ओर तै खर्चा दे सकूं भाई उस छोरी ने, वा पढ़ना चाहवैगी, मैं तो इतना पढ़ा सकूं उसने। तो ब्याह का खर्चा दे दे, छोरा मैं टोह ल्यूंगा। अच्छा, तू माँ बाबू तै बड़ा हो गया, अब तू छोरा देख के आओगा, हैं? माँ मेरी बात टाल थोड़ी है, माँ ने कह दूंगा, और बाबू तो, बाबू भी राजी हो जाएगा जब ढंग का छोरा होगा तो। बाबू राजी हो जाएगा? तू शर्म खोगा के उसकी, रही सही जो बच रही है, हैं? तू छोरा देख के आओगा और गांव वाले के कहोगे, ये चाचा ताऊ और के कहोगे? तो बाबू ने साथ लेके जाऊंगा, मैं कौन सा एकला देख के आऊंगा? तो बाबू ने इस चीज की सोच होगी ना, जब आपे कर लेगा। इतनी तो दुनियादारी देख रखी सै बाबू ने। बाबू की सोच ना बदले, बाबू तो तन्ने फंटिया में ले रखा है। अरे मन्ने कौन फंटिया में ले लिया? मन्ने कित टेम सै रै इन चीजां तै? अरे मैं तो सारे घर के ना बराबर मान के चलण लाग रहा हूँ। मन्ने किसके गेल्यां भेदभाव कर दिया रे? घणा साफ बन के मत दिखावे, जितना पाणी में है ना, मन्ने बेरा है। ठीक सै भाई, मैं थारी सोच तो बदल कोनी सकता, लेकिन फिर भी एक ए बात कहूंगा, भाण भाई का रिश्ता बहुत बड़ा हो है, अगर कोई बना के चले तो। भाई तू बना के चाल ले, बस मन्ने बकस दे, ठीक सै? ठीक सै भाई, मैं तो घणी कहण तै रह्या तन्ने, घणी कहूंगा, फिर तू माँ के आगे जाके फिर। ठीक सै, मन्ने जाण दे। और मन्ने फालतू बातां आते रहने, मन्ने मत टोक्या कर बेशक। ठीक सै भाई, गलती होगी आज तो मेरी, आगे तै कोनी टोकूंगा। बता, ये सारे घर के छोरी के पाछे पड़े रहे, किसने तो कहो और किसने नहीं, कुछ नहीं समझ में आती। सुरते रखेगी, हम किसने आग लाई है भाई? बता, खेती के भी आग ला दी है। ये दुश्मनी काढ़े है, न्यू काढ़े है, सर में लठ मार के काढ़े दुश्मनी। बाबू, के एकला एकला बोलने लाग रहा है? ए, के बोलने लाग रहा है बेटी? वो तेरे ताऊ सुरते के गेहूं फूक दियो अधवाड़े के। किसने? के बेरा, किसने आग ला दी रात ने? देख बेचारे ने कितनी मेहनत करी थी, हैं? ए बेटी, इब श्यामी होगी, कहण की हिम्मत तो रही कोनी लोगां की, इब न्यू काढ़ेंगे दुश्मनी। बाबू, फिर या तो वाए बात होगी, बाड़ में मूती के बैर बाजे हैं। ए लाडो, इब न्यू बजाओ हम बैर। ठीक। बाबू, चाचा ने तो छोड़, अपने घर कानी देख ले, के हो रहा है। भाई, अपने घर कानी देखता देखता तेरा बाबू बूढ़ा हो गया। मेरी माँ ने समझाता क्यों ना तू? आए बेटी, तेरी जाण में तेरी माँ समझाई भी ना है। ये तेरी माँ ने समझाते देख, डाढ़ी धोली होगी मेरी। मेरे भाई ने देख ले प्रदीप ने, बेचारा तड़के ही जा दिहाड़ी मजदूरी करण, सारा दिन लिकड़ जा है। लाडो, देख, ऊँटां के अकल हो ना, तो वो उघाड़े कोनी हांडे। बिना अकल ऊँट उघाड़े हो सै, अर वा तेरी माँ सै। देख, गठिया आला आ गया, ईब क्यां में बड़ रही है, ईब ना हो लिकड़ के, अर पाछे सुणावेगी बाबू बेटियां ने, देखिए। हाँ बाबू, मेरे तो न्यू समझ में ना आती, सै तो तीनुआं की ए माँ, और रात ने तो काख में बच्ची हांडी जा है, सारी हाण मेरे गेल पड़ी रहे है। ए बेटी, मन्ने इसी कोई माँ ना देखी जो अपने जामेड़ा में भेदभाव रखे। एक तेरी माँ ही सही सी, पर बेटी, तम तो दोनों बण भाई, तेरी माँ गैल इसी भेदभाव वाली कोई बात मत ना करियो। अर बेटी, एक बार मन में जहर हो जा ना, वो मिटा नहीं करा, तो तम दोनों बण भाई तेरी माँ के प्रति जहर बनने मत ना दियो अपने भीतर। बाबू, एक तो यो भाई है, सारी हाण मेरी पढ़ाई ने लेके इतने टेंशन में रहे है। अर एक वो राज सै, कदे गोबर गेर ले, कदे झाड़ू काढ़ ले, सारा दिन काम में काम गिणाई जा है। ए बावली, सबका दिमाग एक जिसा कोनी होंदा। जो सबका दिमाग एक जिसा हो, तो सब आगे कोनी बढ़ जा। लेकर जब थप्पड़ मार देगा बाबू, तो उसने भी ना कहता, ए मैं पढ़ूं और घर का भी काम करूं। ए तू उसतै छोटी सै, मार दे, के बात हुई, बड्डा भाई मार भी दिया करे, हैं? अरे कोई ना, तू उसके स्यामी मत ना बोल्या कर। अरे बाबू, मेरे तो पढ़न का इतना जी करी जा है, और माँ भी बेरा नहीं क्यों मेरी पढ़ाई ने लेकर बहुत रूखी रूखी रही जा है। कोई ना, तेरी माँ की आदत सै। अर दे भाई, मन्ने तो पढ़ रही सै बाण, अक करे जाएगी, रोक तो सकती नहीं। अर बेटी, कामयाब हो ना आदमी, जब कामयाब आदमी नै रोकण खातर हमेशा उसके रास्ते में कांटे गेरे जा हैं। पर बाबू, मैं पूरी मेहनत करूंगी, अर भगवान नै चाही ना तो कुछ ना कुछ बन के दिखाऊंगी। बावली, मेहनत आज ताईं किसे की खराब ना गई है, अर तू मेहनत करेगी तो तेरी भी खराब ना जा। अर भाई, जब पढ़े ना गी तो देख कामयाब कित तै होगी। पर मेरे तो एक समझ में ना आंदी बाबू, तू इतने साल मेरी माँ नै जेल क्यूकर रह्या है? जेल? झेलूं भी था इब तो, इब के तेरी माँ नै मार दूंगा? मारण की ना कहती, जै एक बार तड़कै उड़कै शुरू हो जाए ना, वो गाम में दूतू बाजे है ना, वो भी मंदा पड़ जाए, पर मेरी माँ मंदी ना पड़ती। बावली, तेरा दादा न्यू कहा करता, निरभाग घर में जाम भी जा अर आ भी जा। तो भाई तेरी माँ न्यू सोच राखी मन्नै, अपने घर में निरभाग आ रही है, समझी? सारा दिन लागी रहे है ना। बिना बैंड का रेडिया सै, अर ऊं तो सोच ही करे जाओ, काम ना लागै ना, जै समेट कै धर दे है। दिखदी कोन्या। हाँ। फिर तो कोई ना बाबू, रोटी राटी खा ली कि नहीं? खा ली बेटी रोटी मैंने, तन्नै खा ली थी? रोटी तो खा ली मैंने। बेरा नी किन्नै जा रही है। प्रदीप नै भी बेटी टाइम पे दे दिया कर रोटी राटी, देख। बेचारा ना तो ना घर में टिकण देती, के मैं दिहाड़ी मजदूरी करे, थोड़ा घी घ्या घाल दिया कर बेटी उसकै, तेरी माँ ना हो जाए, अच्छा? ना बाबू, न्यू तो रोटी दूं, सारा दिन काम करे है बेचारा। क्यों आ गया? के ले आया रे? रोटी बाद में खाइए, पहले सलाद काट दे मेरे खातर। देख ले बाबू। तेरे खातर है? काट ले, सारां खातर काट ले। हम भी खावांगे। क्यों, बट बड़ा है तेरा? तेरा बड़ा है बट, हैं? दिखे यो जूत, एक मारूंगा तेरे सुसरे कै। बाबू, तुम्हारे कुछ भी ना कहता। फिर? क्या होगा? मेरे एक तो तेरी नौकर लाग रही, ले, काट ले अर खा ले। छोरी नै धमकाण की जरूरत ना सै। घणी मत सर चढ़ा बाबू इसनै। बेरा सै मन्नै, तेरा बाबू हूँ मैं, तू मेरा बाबू कोन्या। देख ले। सर पर चढ़ानी है कि ना चढ़ानी? नू रहे हो सारा दिन मेरे गेली। देख्या, माँ की पैड़ी चाल रहा है। या चाल रही बाप की पैड़ी। बाप की पैड़ी चाल रही है ना, तो अच्छी से पैड़ी चाल रही है, हाँ। बुरी ना चाल रही। थारे की तरियां भेदभाव कोन्या करते परिवार में ये। माँ अच्छी हो सै के बाप? बाप। हाँ। एक माँ अच्छी हो सै। तेरे तै बड्डा सै ना, तेरे तै बड्डा, उसते सीख ले के मैं अपने परिवार नै किस तरह जोड़ के रखा करे। तीनों एक मंडली के हो। अरे बाबू, हाँ। यो बीड़ी पीवे है दादा का जोड़ी पे। अरे क्यों? क्यों लग रही है? सच्ची बता दे। दूसरा लगाना छोड़ दे तू। देख ले प्रदीप, बता। की तोरे मेरे काले होठे? अच्छा, बाबू, हाँ, ये न्यू करे तो काले से ना उतरे। आई समझ में? अर जा, काट ले अर खा ले। तेरे नौकर कोन्या लाग रही, सलाद काट दे इस खातर। के देखेगा बाद में? हाँ। देख ले बाबू। बाद में देखेगा। इसे मारूंगा, आड़ै बेरा लाग गया तो मन्नै। माँ ती भी कही थी, माँ नै बाहर ना जाण दिया कर। करे जाएंगे बेटी, तू पढ़। अर उस छोरे नै बेटी देख, तेरी माँ, अर यो तो उसनै देख कर राजी सै कोनी इस घर में। अर फिर भी देख इतना कमाण लाग रहा है बेचारा। सारा दिन लाग्या रहा है। चल, के ले आपां भी खावांगे, क्यों टाल करांगे? एक ला तो दबा दूंगा मैं धक्के तेरे तै। अरे, क्या ठड़ ठड़ बोल रहा था? के बताऊं माँ, 24 घंटा यो सांग हो गया मेरा जी, मैं तो मर जाऊं किते जाके। मरणा के ऐसी खेल सै, क्यां तै मर जावां रे? ये तो चाहवैं हैं सारे, अक हम दोनों मर जावां। इतने दुश्मन के छाती पे मूंग ना दले, इतना फायदा के होया? यो के कह था रे भूंडी शक्ल का? भूंडी शक्ल का तो नू ही कह था। हाँ। बोले, माँ नै समझा ले। हाँ। अर भाण अपणे एक सै, हाँ। नू सै, नू सै, पीछे ढाल की बात, भाई मिल बांट के काम होया करे। ओहो। इतने मतलब इतना पैतरे फेंके, मैं क्या नाट बाण आला सूं? बेशक तीन हो ये। ना, न्यू कह म्हारी बाण मेरा सै, न्यू कह वा एक, मैं अपणी नाप संगवा लूंगा। न्यू कह तू फालतू भड़क लेण की टाल कर दे, कि मना धरे इन बातां में, our new कह अपणे काम तै काम रख्या करे। मैं हमको सीधी जबान ते मान जा, आडी जबान पे तो अम्बे, सीधी तो मानने का ओड़ कोड़ हो गया, इतनी ना मान्या, इब तेरी सीधी जुबान चल लगी इसका आगे। दिख गया माँ, मन्नै तेरे आला रूप दिखाणा पड़ेगा इसतै। बेटा, मेरे आला रूप दिखाण तै ही है ना, ज्ञान चाहिए, ज्ञान। अर वा तेरे में ना है, समझ गया? न्यू बोल्या तो किमे ना होया करे, बोलण तै पहले करके दिखा दे ना, वो आदमी हो है। इब ती तो तन्नै वो कांड कर देणा चाहिए था। कांड तो माँ मन्नै करणा पड़ेगा, दिख गया ढंग मन्नै, नहीं बसण नहीं दे घर में इसमें। एक बात बताऊं, छोरी नै के एलएलबी करवावैगा यो, हैं? मैं इतनी नाटी, कोई जरूरत नहीं है पढ़ाण की, कोई जरूरत नहीं है पढ़ाण की। मेरे घर की वंश बेल चलेगी मेरी राज तै, ठीक है? या अपणा घरां जाएगी, क्यों रुपये बर्बाद करणे हैं, न्यू बताओ ना कोई। या बात समझता तो कोनी। बेरा ना के भलाई का पात्र बण्या रह सै, इसनै घणी भलाई चाहिए है के? अलबत्ता भलाई कोना चाहिए। यो दिमाग तै खेल रहा है राज। यो न्यू सोचे है अक बाबू के दिमाग में अपना मतलब पैठ बना लियो, पैठ बना लियो। पैठ बना ल्यूं। और फिर है ना, सारी घर धरती बाबू तेरे नाम करवा देगा। नू ना होण दूं माँ मैं। तू तो ना होण दे, अगला तो करवावेगा। तेरे में तो भुस भरया है दिमाग में, तू दिमाग तो काम में कोनी कर रहा। मैं तो कई बार अपना बेटा कहते ना शर्म भी आवे है, अक तू मेरा बेटा है के? अरे माँ तो इतनी तेज, अर बेटे ने क्याहें का भी लक्षण कोन्या। माँ, यो इतनी लंबी सोच रहा है, मैं कह तो घर बार ताईं रह लेगा बस। जब पता तो यो ही छोरी पै कर रहा है, अक बाबू की लाडली सै वा, अर इसने पढ़ा लिखा दूंगा ना, दिहाड़ी मजदूरी करके, तो बाबू की नजरां में बड़ा आदमी बन जाऊंगा मैं। मैं इसने जाणू हूँ, इसकी रग रग तै वाकिफ सूं मैं। मन्ने तेरे तई एक दिन पहले भी बताई थी, मखा बेटा संभल जा और अपना काबू साचा कर ले, ना किमे ना रहे इन बातां में। ठीक है, पर तेरे दिमाग में बड़ती तै कोन्या, सारे दिन गिट्टे भिड़ांता हांडी जा है, कदे उड़ै गू खांता हांडी जा, कदे उड़ै गू खांता हांडी जा है। बस करै ना माँ, तू भी गैल पड़गी, तू मेरी काबिलियत के ऊपर शक करण लाग रही है। राज, मन्ने शक कोन्या, यकीन सै। जे तू पहले ही सुधर जाए ना, तो इसके पत्ते नहीं लागण दूं मैं। इब तो पहला तो यो घर तै बाहर था, पर उस टाइम पर तन्ने भी न्यू कह दी, कोई बात ना, पड़्या रहेगा, खा लेगा दो रोटी। तन्ने उकसाई हूँ मैं, ना तो इब तो मैं इसका गेट बांध दूं है। माँ, इब सारा भांडा मेरे सर फोड़ै के? तू ही बोली थी, ठीक सै, काम करणा पड़्या रहेगा मजदूर। हाँ, मजदूर, यो मजदूर कोन्या, यो घर का मालिक बनेगा। और तेरे मेरे तो पत्ते साफ होते दिखे हैं मन्ने। ठीक है, यो आगा भी मैं ले रही हूँ, तेरा बाबू आगे लड़ू हूँ, प्रदीप आगे लड़ू हूँ, ना तेरे बस का तो यो भी कोन्या। तू ना माँ, क्या है दिन का? मैं करूँगा इसने घर तै बाहर। हाँ, कर ली तन्ने घर तै बाहर। जाकर रोटी खा ले, रोटी बन रही है, करेगा तू घर तै बाहर। ठीक सै माँ, एक तेरे पे आस थी। अरे जब मैं के मरगी, मैं तो आड़े सूं, टिकड़े तो खा ले। ना, मन्ने अक वा भी तोड़ तोड़ के खुआऊं। मन्ने कोनी। और बता किलो खीरा चेप रहा है, क्या ना रोटी भावै थी तन्ने? कविता। हाँ भाई। हाय, सारी हाण किताबां में ध्यान रह सै, अक किमे खाण पीण पे भी ध्यान दे है। भाई, खाऊं भी हूँ और पढ़ना भी जरूरी है। मेरा भाई कितनी मेहनत तै पढ़ाण लाग रहा मन्ने, फिर पढ़ूं भी ना मैं? वा तो मन्ने बेरा है, तू मेहनत पूरी करण लाग रही है, फिर खुद के शरीर पे भी ध्यान दिए, कदे पढ़ाई के चक्कर में आंख्यां ना फुड़ा ले। भाई, सबसे पहले मेरे खातर पढ़ाई है, क्योंकि घर के सारे खिलाफ होते हुए भी तो मन्ने पढ़ाण लाग रहे हैं ना। बहुत खुशकिस्मत हूँ मैं, जो इसा भाई मन्ने मिल्या। हे बावली बेबे, यो तो मेरा फर्ज सै, अर मैं तो नू चाहूँ तम दोनों भाण भाई पढ़ लिख के बढ़िया तरक्की हासिल करो। अर तमने बेरा है, मैं तो पढ़ण कोनी पाया, अर दिहाड़ी मजदूरी करके तमने पढ़ाण लाग रहा हूँ। तम ही कितनी बढ़िया पोस्ट पर लागोगे तो मेरा भी तो नाम रोशन होगा, घर क्यां का नाम रोशन होगा। और मैं तो नू चाहूँ तम ही कामयाब हो जाओगे तो मैं तो नू सोच लूंगा मैं कामयाब हो गया। भाई, तू टेंशन ना ले, मैं जी जान लगा दूंगी कामयाब होण खातर। बाकी भगवान का हाथ में है, अपनी साइड तै मैं कोई भी कमी नहीं छोड़ूंगी। बेबे, वो तो सब नै बेरा है, अपना तो फर्ज है भाई, आपां तो पीसे लगा सकां हां, तू पढ़ सके है, अर देणा ना देणा तो देख ऊपर आला के हाथ में हो सै। पर भाई, सारी हाण ना काम काम भी ना सोची जाया कर, टेम पर रोटी खा लिया कर। कल टिप्पण लेके गया था, उल्टे न्यू के न्यू रोटी लिया, के बात भाई, रोटी नहीं खांदा दिन में उड़ै? रोटी तो के खांदा, उड़ै भंडारा लग रहा था, फिर मैंने उड़ै ही खा ली सब्जी रोटी। मन्ने बेरा है, जिसे भंडारे जिम्मे है तू, घरां भी एक रोटी तै ऊपर रोटी ना खांदा, कति माड़ा होंदा लाग रहा है। जब भाई तेरे किमे हो गया तो इस घर नै कौन संभालेगा? इतनी सोच ना करे, नू किमे कोनी होंदा। एक टाइम रोटी नहीं खावांगे तो आदमी के मर जे थोड़े ना जे। ना भाई, देख, आज तो बोल दिया है, दोबारा ना बोलदी। और सांझ नै ना, माँ ताई के सत्संग में जाऊंगी, रात जगा है। हैं। चूरमा बनाऊंगी, दोनों भाण भाई खाऊंगी, उसने कोन दूं राज ने। हे बावली, वो भी अपना ही भाई सै, के बात होगी? भाई कोन्या वो, दुश्मन है मेरा तो, कत्ती दुश्मन है। इसी बात नहीं बोल्या करते, बड्डा सै तेरे तै, थोड़ा बहुत सोच ले। भाई। वो तो चल जिसा सै, तू भी उसका गैल उसी होगी के? देख, एक तू है, एक वो है, तै मेरी इतनी सोचे है, और उसका तो नू भी कोन्या, या मेरी भाण है, इस ढाल बोलेगा, जणू किते तै ठा के ल्या रहे हो मन्ने। किम्मे कोनी, वो माँ के गैल घणा रहवै सै, तन्ने माँ का सुभाव का बेरा है। इसे माँ हो रही है। कोई बात कदे कदे तो सच्ची करे, पकड़ के पीट दूं, फिर हो गया थोड़ा बड़ा, मार भी कोना सकती मैं तो। तू पीटण नै रहण दे बावली छोरी, अपनी पढ़ाई पे ध्यान दे। तन्ने कोन बेरा, कुकर मनाई सै माँ मन्ने। भाई, मन्ने बेरा है, सुणू थी मैं सारी बात। तो बस फिर। माँ के कहण लाग रही थी। अरे भाई, जे तू कहता हो तो मैं पढ़ाई छोड़ दूं। हाय बेबे, इतनी बड़ी बात तन्ने सोच कुकर ली? और भाई, तू सारी दिहाड़ी तो माँ नै दे देगा, मन्ने पढ़ाओगे क्यूकर? कित तै आवेंगे रपिये? बस तेरा यही सोच हो रही है। ए बावली, तू इस चीज की सोच ना करे, रपिये कित्ते आओगे, कुकर आओगे, वो मेरा काम सै। मैं ना शाम नै भी जाया करूँगा लगता दिहाड़ी पे, घंटा 2 घंटा का काम हो ना, मैं मेरे रपिये न्यू कहूँ बचाणा लाग रहा हूँ। अर माँ आगे जिक्र ना करती इस बात का। भाई। ठीक सै। तै मेरे खातिर इतना दुखी हो रहा है, रेस्ट भी ना कर पाता, फिर के फायदा मेरे इतना पढ़ण का? ए बावली, पढ़ण का फायदा कहता कोनी। एक बात बता, पढ़ाई लिखाई आज तक किसे की बेकार गई सै? या तो बुड्ढे होए पाछे भी काम आओगी। भाई, वो बात सुनी है ना, भला वो सोना किस काम का जो कान्या ना काटै। जे मेरा भाई इतना दुखी हो गया और वो मन्ने पढ़ाण में इतना वो कर रहा है। तू इस चीज की सोच ना करे, इन बातां ना घणी ना बता, ठीक सै? कोई कै तो राज सुण लेगा, कै माँ सुण लेगी, अड़ै फिर वे जूत बाजेंगे। उन्नै बेरा पाट गया भाई, मैं और काम करके अर तेरी पढ़ाई करण लाग रहा हूँ। भाई, पढ़ण का तो मौका देंदे कोन्या, ना माँ देंदी, ना वो देंदा। बस चोरी छुपे रात दिन सबेर करके टाइम लिकाड़ के पढ़ूं हूँ। बेबे, या वा बात सै, कष्टी के दिन है, जड़ै सुख हो है, ओड़ै दुख भी हो है। अर एक टाइम दुख का हो ना, तो उसके बाद सुख जरूर आया करे। तो इब न्यू सोच ले, यो अपणा दुख का टाइम चालण लाग रहा है। माँ नै कहूँ थी, माँ, मैं कोचिंग ले लूँ। न्यू बोली, के करेगी, बाहर कोन जाणा, घरां कर ले जो करना है। फिर तू एक काम कर लिया कर, तू फोन में देख लिया कर अपने। भाई, आजकल तो फोन में भी चल रही है पढ़ाई। मेरे पे फोन तो कोन्या भाई। अच्छा है, ठीक सै, मैं फोन वाला भी करूँगा बंदोबस्त, ठीक सै? ठीक। अर लुक मारा की। अरे प्रदीप। हाँ बाबू। वो तेरा ताऊ मिला था, वो न्यू कह था, प्रदीप रपिये बूझै था, क्या खातर बूझै था? बाबू, तन्नै बेरा है, छोरे की पढ़ाई खातर। भाई, तेरी माँ के मन में तो तेरे खातर इतनी नफरत भरी सै, जहर भरया सै, अर तू इस छोरी के पाछे अपनी सारी कमाई लगाण लाग रहा सै। तेरी माँ तेरे तै दिहाड़ी लेवा न्यारी, अरे इस खातर न्यारा काम करे वो न्यारा। तो बाबू, के बात होगी? मैं तो न्यू सोचूं हूँ कि छोरी की जिंदगी बण जा कुकर ए। भाई, बताऊं, किसे के बणाए किसे की जिंदगी ना बणे। अर तेरी माँ की नफरत देख देख के ना मेरा ऐसा जी करण लग गया, अक तू भाई यो काम बंद कर दे। ना ना बाबू, मैं तो न्यू सोचा करदा, तू मेरे कानी है, मेरा साथ देगा। इब तू भी माँ वाली बात कहण लग जाएगा, मेरा तो हौसला टूट जाएगा। तेरा साथ सूं, पर हौसला कितना ही रखेगा बाबू भाई, हैं? तेरी माँ के सितम देख देख के भाई मैं तो जमा टूट लिया। तो बाबू, कोई बात कोनी, अपना जो फर्ज है वो आपां करण लाग रहे हैं। माँ की सोच आपां के बदल सकां हां? माँ तो शुरू तै ही इसी रही है। सोचां तो न्यू, अक लोग बेटियां गैल भेदभाव क्यों करें हैं, अर हमारे घर में करण लाग रही, उसने कोना बदल सकते हम, दूसरे ने किसने कहवांगे? दूसरे ने आपां कह भी नहीं सकते बाबू। अर वा ए बात सै, जद अपने घर में इस तरह का काम हो रहा है, दूसरे ने किसने शिक्षा देवांगे? ना देंदे अच्छे लागां। अपना आपा ए बस में ना हो, तो दूसरे ने किसने करांगे, हैं? अर मैं तो न्यू मानूं प्रदीप, देख, तन्ने भतेरा कर लिया बेटा, जो भाई का फर्ज निभाना था ना, वो सारा निभा लिया। अरे, और इसके ब्याह में निभा लिए। ना ना बाबू, ये मन्ने बेरा है, माँ मेरे पर तो कटी जली रहवै सै। अरे न्यू सोचूं हूँ, या छोरी कुकर ए है ना, नौकरी लाग जा या पढ़ जा, कोई अच्छा घर बार मिल जा, इसकी जिंदगी संवर जा, अपने तो उए सुख हो जाएगा भतेरा। जिसके मन में यो जहर भर जा है ना, यो खत्म नहीं होया कदे। चाहे तू किमे कर लिए, तू जा तेरी जान काढ के भी तेरी माँ के पायां में धर देगा ना, तो वे ना बदलावा। बाबू, इतनी कट्टर सै। टेम लाग्या करे हर एक चीज में, अर कह्या करे ना, समय बलवान हो सै, यो सारे रंग दिखा देगा। अर इसे धरती पर देख के जाणा है। एक बात बता, अपने घर में सब क्याहें की मौज है। सै बाबू। पर तेरे नाम का कुछ भी कोन्या, तेरे नाम की मौज तो कोन्या बावळे। कोई बात कोनी बाबू, आज दुख सै, काल नै सुख होगा। अर सुख दुख तो नुए चलदे रहे हैं, इसने देख के आपां हिम्मत तोड़ जांगे, फिर तो पट लिए पूरे। अरे, हिम्मत तो तेरे में भतेरी सै, पर तेरी माँ जै तन्ने हिम्मत दे दे, हैं, तो इस घर के और भी उन्नति करण में चार चांद लाग जा। सही कहे बाबू, या बात तो। पर माँ तो बेरा कोनी किसकी तो बहकाइयां में चाले है, कौन सिखावे है। इसी लुगाई बहकाइयां में कोनी चाल्या करे, मोटे दिमाग की होया करे, हैं? दिमाग तो भतेरा सै माँ, मेरी माँ में। फिर वा बात सै, उसने सही जगह यूज कोनी कर दी। अच्छे काम में तो कोनी लागदा ना वो। हाँ। नू रही जा है, इस छोरी के गेल्यां कुकर पैज पाड़ूं, या कुकर गाड़ दुखी रहवै, नू कोन सोचदी, या छोरी सै। कोनी, तू घणा रड़कै है उसके। बाबू, मैं तो छोरी कानी देख देख घणा दुख हो सै। मेरे गेल्यां जो किमे करै, मन्ने वो बर्दाश्त है। भाई, देख ले तेरा के फैसला सै। बाबू तो समझा सके सै, अर बाबू तै जिसा होगा, उसा तेरे आगे सै भाई। बाकी बाबू के हाथ में किमे छोड़ ना राख्या तेरी माँ नै। बाबू, मन्नै तेरे तै पीसे की जरूरत कोनी, मैं पीसा तो अपणा आप कमा ल्यूंगा, बस तू मेरे गैल खड़्या रह, मन्नै तो वो ही साथ भतेरा सै। भाई, बाबू तो गैल ए सै, जिसा भी सै टूटा फटा। बस ठीक सै तो बाबू, मन्नै तेरे तै यही उम्मीद थी, अर तू मेरे गैल है ना, तो फिर पीछे मैं भी नहीं हटदा हूँ। अरे बाबू का हाथ पल्ले तो किमे भी कोन्या, न्यू गैल होण का बाबू का के फायदा होया, दुखी तो तू होया रह सै। बाबू, जड़ै मैं इतना दुखी हो लिया सारी उम्र, थोड़ा और सही। मन्नै बेरा है, मेरी माँ मेरी दिहाड़ी नै तो छोड़दी ए कोनी, सारी ले जा है, लेकिन मैं, तन्नै बेरा है, बाहर भीतर ऊपर आगे पाछे काम कर करा के बेबे की पढ़ाई करण वाला लग रहा था नी, तो मैं न्यू ए चाहूँ हूँ, तू बस एक बारी है ना, माँ नै मना ले क्यूकरे, महीन्ने एक पाछे या छोरी भेजणी है कोचिंग खातर। अर ओड़ै तै है ना, जो कोचिंग लिया हुआ है बालक, न्यू सोच ले नौकरी लाग ग्या या बाबू। अरे, इस बात नै मान जाएगी या डाकण? तो बाबू, यो काम तो देख तन्नै करणा पड़ेगा। भाई, देख, काम तो सै सांप नै दूध प्याण आला है, अर दूध प्याण आला के तो काला सांप छाती पे खिलाणा पड़ेगा। तो एक बार तो करणा पड़ेगा बाबू तन्नै, ये छोरी की जिंदगी बण जाएगी, नी आड़ै या घुट घुट मर जाएगी, तन्नै बेरा है मेरी माँ का। आता है तेरी बात, तेरे बाबू नै कोई टाली सै के, बाकी कोशिश करूंगा, मानगी तो। बस तो तू या कोशिश कर बाबू, पीसे धेले की मेरे पे छोड़ दे, मैं रुपया की ओड़ तै इस छोरी नै कसर नहीं रहण दूंगा। अरे या ए तो आंट सै, इतने रुपये ल्याओगा कित तै अर लाओगा कित तै? इब ताईं तन्नै तेरी पढ़ाई छोरी के पाछे खराब कर ली, तू नहीं पढ़्या, अरे कम तै कम तू पढ़दा, तेरी जिंदगी बण जांदी। आज तेरी माँ के मुंह कानी कोना देखणा पड़े, अर तेरी भी इज्जत कर ले या। बाबू, जद या मेरी मेहनत कामयाब बेरा कद होगी, या छोरी है ना किमे बण के आओगी, उस टाइम पे मेरी मेहनत कामयाब हो जाएगी। अर मैं न्यू सोच ल्यूंगा, या पढ़ी है तो मैं पढ़ लिया। ओ भाई, तू तो सोच लेगा, पर वा डाकण तो ना सोचै है। सोचेगी बाबू, अर गाम छोटा कोनी अपणा, व्यवहार बणा रख्या हमनै, जिस पे एक बार रुपया लिया है ना, तो ब्याज समेत उसका उल्टा भी दिया है टाइम पे। मन्नै कोई ना नाटै पीस्यां नै। अरे रुपया ब्याज नै लेण की जरूरत ए कोन्या, पर या निरभाग सै ना म्हारे घर में तो। होंदे सो होंदे, आपां नै दूसरे के आगे हाथ जोड़ने पड़ै बाबू, बात तो या ए है। सही कही है भाई, मजबूरी का कोई समाधान ना होंदा, रोए जा अर टेम काटे जाओ। बाकी कोई ना, मैं करूंगा कोशिश, जै मानगी तो ठीक सै भाई, ना देख ऊपर बड़ा होण की तो मैं भी नहीं कहूंगा। बाबू, मानगी नहीं, मनाणी है। देख ले। बाबू धोरै इसा तो जादू सै ना भाई, एक जादू मार दूंगा अर मान जाएगी, हैं? किमे तेरे मामा अर भी इस्से के ओड़ै रहवैं हैं, उननै कह के देखूंगा, के बेरा उनकै बुद्धि आ जा दिमाग में। सही कह। आए निरभाग नै समझा दे। हाँ, ठीक सै, तू यो काम कर, पीस्यां का बंदोबस्त मैं करूँगा। ठीक सै, जा, हाँ। कर ले काम, ठीक सै। मैं करूँगा बात, दिखां मानगी तै। ठीक है बाबू। ठीक। जागा। हाँ, बोल, के कह था? ये छोना कोई सीळा भी कर लिया कर। और है सीळा, तू काम की बात कर, के कह था, न्यू बता दे बस। देख, मानै तो कहूँ, अर जै न्यू ही ताती होई रहे, तो कहणे का कोई फायदा कोन्या सै। सोच ले पहले इतना। सोच ले। हाँ, सोच ले, बताणी सै अक ना बताणी मेरे ताईं। मैं न्यू कहूँ था। हाँ। वो प्रदीप है। के हो गया? चला गया के? गया काम पे। हाँ। इस छोरी नै पढ़ाण लाग रहा है, इतना खर्चा लगाण लाग रहा है। फिर वही बात भाई। अरे यार, दिमाग पक गया मेरा, पढ़ा ल्यो, पढ़ा ल्यो, लिखा ल्यो, पढ़ा ल्यो। मैं दिमाग तै कती जमा भटंड कर दी तमने। अरे मैं न्यू कहूँ था, यो खर्चा इस छोरे नै ला रख्या, यो सैला हो जा तो तू राजी है कि ना? देख तेरा या लड़ेगी भरड़। या तो कोन्या लड़ती, मैं न्यू कहूँ, या खबा सैली हो जा तो ठीक सै कि ना? देख, ना तो मैं पढ़ाण में, ना मैं लिखाण में, ना मेरे तै इस बारे में किमे बूझ्या करो, ना मैं किमे बताऊं। वो छोरा न्यू कह था, महीने के पाछे छोरी बाहर कोचिंग करण ताईं जागी, तो जा लेण देगी के? पढ़ा द्यो, पढ़ा द्यो, भेज द्यो, भेज द्यो, के बेरा के दिमाग में चाल रहा है। तम मन्ने न्यू बता द्यो, ये छोरी नै भजा भुजू के गैला छोड़ोगे के? के कहण लाग रही भुंडे थोबड़े आली? मन्ने तो इसा लागे है, या छोरी है ना, भाजेगी, और इसमें है ना, तेरा और तेरे बेटे का, दोनों का हाथ होगा। के कहण लाग रही है? न्यू तो देख ले, किस खातर कह रहा है, तेरी जाम्योड़ी है। हाँ, मेरी जाम्योड़ी है। फिर अपनी जाम्योड़ी पर मेरा के हक चाल्या है? दूसरे फैसला ले हैं मेरी छोरी का। दूसरा कौन ले है? मैं दूसरा सूं, तू छोरी का बाप कौन है? गैल तै ल्याई थी तू छोरी नै। ना, फिर तू छोरी का बाप सै, तो वो छोरे नै क्यां तै ऐतबाजी आ रही है? रे भाई सै, अर देख। भाई सै। अपनी बड़ाई छोड़ दी। यही से, जो भाई सा उसने तो वा बूझती भी कोन्या। वो बूझे है। मेरी बात सुन, कल ना ऊंच नीच होगी ना, बख्शूंगी नहीं तमने। ए ले, या बात याद राखिए। अर कई छोरे के चक्करां में है, ये ढाल का ला के थोड़े है पैसे छोरी पे, अर मनमाना ही बाहर भेज के ना, अर इसने बेच दे। इसे का मैं एतबार कोन्या करती, ना मेरे मन में एतबार इसके नाम का। फिर देख लियो तम के करूंगी। एक बात बता, अरे किते दीन ईमान भी होता होगा, उसकी भी बाहण सै वा, अर को भाई बाहण गैल न्यू करया करे के, जो तू कहण लाग रही है? कलजुग सै यो, इसमें मैं किसे पे भी एतबार ना करूं। अरे कि बाहण भाई पे तो कर ले, एक यो ही रिश्ता तो बच रहा है इस दुनिया में, आ किसने भी खराब करके मानोगे? स्याणी, देख, जा लेण दे। पायां का हाथ ना लावे। अर तेरे पां भी पकड़ लूंगा। क्यों पां पवां, गाला है मन्ने पहले ही। का सवाल सै यो। छोरे की मेहनत का सवाल है। देख, बात सुन, मेरे लेखा चाहे कुएं में पड़ जाण दे, मेरे धोरै रुपये ना मांग लियो, ले बस। कोनी मांगते तेरे को रुपया। हाँ, बस ठीक। ठीक सै। फिर तो राजी? कै दिन मां लेगी रे? अरे, 4 महीने, 5 महीने, 6 महीने, जितने भी होंगे। मेरे राम, मैं तो मखा एक दो दिन की बात कर, 4-5 महीने। तो इतने साल की पढ़ाई एक दिन, दो चार दिन में पढ़ आओगी के बावली? ए बेबे। इब तनाव भर भी नाटी मत ना, ठीक सै ना? तो साइन थोड़ी ना कर दिए मने। छोरा का हिम्मत टूट जाएगी, देख उस छोरे ने। छोरे की हिम्मत की चिंता सै इसने, अपनी छोरी की चिंता कोन्या। छोरी ने भी ठीक सै। कामयाबी के राह पर चला रहा है, ऐसा बावला कोन्या मैं भी। ठीक सै। जा, पढ़ लेने दे दो घड़ी, सारी नींद की इसी तिसी कर दी तन्ने। कोन्या नाटेगी ना तू? जा। ले, चोखा। ना नाटेगी ना तू। देख, करणा अपने मन का। इब क्या बोलिए मत ना फिर, फिर बालक का जी नहीं लाग्या करता बाहर जाके, ठीक सै ना? भाई, मेरा तो ऐसा जी करा जणू तो मैं घर छोड़ के भाज जा। ऐसा बुरा हाल कर रख्या है दिमाग का। तड़के ते सांझ तक भाई यो है जिकरा रहा है घर में, और दूसरा जिकरा नहीं होता। वो छोरे के बारे में ना बूझे, अक राज के कर रहा सै, राज किते नौकरी की तसल्ली कर रहा सै, अक ना कर रहा सै, अक बेटा किमे करेगा, अक ना करे। छोरी, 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 कह वो छोरा। ए, कुएं में पड़ जा, बाठे बांध के किते हो तो। कविता। हाँ भाई। तेरे ते एक बात बतानी थी। बता भाई। खुशखबरी है। के, तेरा रिश्ता कर दिया? बस, आगे पाछे एक ही बात पाओगे तने, रिश्ता कर दिया। भाई, बात क्यों नहीं पाओगी? भाभी का चाह तो सबने हुआ है। वा छोड़, खुशखबरी भी रखी। माँ ने हाँ कर दी तेरा जाना खातर। सच्ची में? और के? मैं बाहर पढ़ूंगी मैं। तन्ने बाहर जाना है और जी लगा के पढ़ाई करनी है। भाई, मन्ने तो ना लगता या बात माँ मानेगी। नुए कोन मानी, बाबू आगे जिक्र करा था मैंने। बाबू ने माँ ते कही है, जद माँ मानी है। अरे तन्ने नू दिखाना है कि भाई या गलत कोन थी, सही पढ़ने लाग रही थी। भाई, मैं तो पढ़ लूंगी, पर मन्ने तेरी टेंशन होगी। माँ भी सारी हाण तेरे गेल न्यू बोली जा है। अब बावली, मेरी क्या की टेंशन होती? मन्ने तो सवेरे न जाना है काम पे, शाम न आना है, आके रोटी खा के सो जाना है। जो घर की टेंशन लेओगी ना, तो पढ़ नहीं पाओगी, और फिर पढ़ना ही नहीं है, तो फिर उरे रह जा। मन्ने भी क्यों बुरा बनावा है? भाई, वा बात कोनी, आ टेंशन घर की कोना मन्ने, सिर्फ तेरी है। आए, मेरी टेंशन मन्ने ही भूली, तू क्या खातर लेण लाग रही है? तू टेंशन ले बस पढ़ाई की, कुकर होगी, समझ में आई? दुख तो यो है तै को लेंदा, जे ब्याह कर लेवे तू, तो भाभी आ जावे तेरा ख्याल रखण ने, पर तन्ने तो बस मेरी मेरी पड़ रही है भाई, अपनी तो कती भी ना सोचता। तन्ने लागे है, माँ उसने भी टिकण देगी? तन्ने बेरा अच्छा भला माँ का। भाई, आप ना आदत पड़ रही है ना, उसने पड़ जाएगी। ए बावली, मैं न्यू सोचूं हूँ, एक बार माँ की सोच बदल जा कुकर, फिर उसके बाद ब्याह की आस, हाँ ना का देखांगे। माँ की मैं न्यू कोन चाहता कि कोई बिरानी जाई आवे और उरा आके उसने दुख होवे। भाई, फिर तो ब्याह की ख्याल छोड़ दियो। माँ का बुढ़ापा आ गया, इब तक तो सुधरी कोन्या वा, इब आगे के जाणी हम सुधरेगी। के बेरा कुकर आ जा अकल, समझ में आ जा बात। रुक, देख ले। मेरे खातर है? और सै तो पुराना, पर नू है, एक बारी तेरा काम चल जाएगा। भाई, सेकंड हैंड है तो के होया, फोन तो महंगा है, और इतने रुपये कित तै तेरे पे? तेरे ते एक बारी कह दिया ना, तू बस पढ़ाई पे ध्यान दे, पीसे की टेंशन मेरी है, और तेरी पढ़ाई तो बढ़ के मन्ने किमे भी कोनी। बेबे, मैं तो तेरे ते या आस रखूं हूँ कि तू पढ़ के और माँ ने किमे बन के दिखा दे। जदे इस घर में अपनी इज्जत हो सके है अर माँ की सोच में सुधार आ सके है। भाई, और तो टेम ना लगता पढ़ण नै, अर तन्नै बेरा नै कोचिंग बिना कुछ नहीं हो सकता, अर बाहर मन्नै पढ़ना पड़ेगा। तो फिर जदे तो मन्नै बाहर की करवाई है तेरी, मन्नै बेरा था, उरै तो माँ कोन्या पढ़ण दे तन्नै, चाहे कितना एक मैं कर लूंगा। ये बस तो पढ़ाई, तन्नै नू दिखना चाहिए कि तेरा भाई की कितनी कष्ट है इसमें। कोई दिक्कत कोनी भाई, चाचा रामफल आली छोरी भी जा है, अर दो छोरी और बता, तीन चार जणी हम कट्ठी रहवांगी, कोई डर की बात कोनी फिर तो। फिर तो जमा सही सै, घर बरगी बात होगी। और नु बोले कट्ठे रूम ले लेंगे, अर एकली नै तो भाई मन्नै एडजस्ट होंदे आनी थोड़ा डर लाग रहा, भी तो पहला ही तरह है ना। ना ना, सही सै, तू अपना उनकै गेल्यां रहिए अर आराम तै अपना पढ़ाई कर। ना भाई, एकली कोन जाऊं, छोड़ के आइए तू, एरिया देख के आइए, के बेरा किसा हो। माँ का तन्नै बेरा ए है, मैं तो तन्नै या ए कहूंगा, चाचा आली छोरियां गेल्यां बिक जाइए। अर इब तेरे भाई की इज्जत तेरे हाथ में सै, चाहे उसनै उड़ा दिए अर चाहे राख दिए। किसी बात कर रहे भाई, जितनी उम्मीद तन्नै मेरे तै है ना, उसतै घणी कोशिश करूंगी मैं। बस ठीक सै तो, ये मेरे बेबे नै आगे बढ़ने तै कोई नहीं रोक सकता। फिर भाई, वे तो सांझ आली गाड़ी तै जावेंगे। हाँ तो ठीक सै तो, जा तू, तन्नै के दिक्कत है, तैयारी कर अपनी। माँ ती कहती फिर तै। तेरे बापू नै कर ली माँ गेल्यां बात, जाण की हाँ भर ली, चाहे तड़कै जा, चाहे आज जा, अर चाहे 2 दिन पाछै जा। ठीक है, तो मैं घाल लूँ कपड़े कापड़े अपने। हाँ, तू अपनी तैयारी कर। ठीक है भाई। हाँ भाई, अबे भी फोन पर बात कर ले। कितने दिन हो लिया, उन दर्शन तो ना दिए सैं। अरे कड़ै छोड़्या, नू तो बता दे। छोड़ण नै कित छोड़ गया होता भाई, वो पढ़ण लाग रही है अपने। और आजकल नए नए कपड़े पहरे है, के राज सै? यो ना बतावै, कड़ै छोड़ के आया है। वाए बात होगी जो इसी मैं तन्नै कहूँ थी, वाए साची पावेगी। ठीक है। कौन सी साची पावेगी माँ? उसका गोत ना पावै इब कित्ते भी। मन्नै बेरा है। है माँ। खा गया होगा बेच कुछ। तन्नै शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत है। तू माँ होके इस तरह की बात कहण लाग रही। हाँ, माँ मैं सूं, पर वो छोरी की, तेरी कोन्या। ठीक है। अरे के गलत कहण लाग रही भाई, हैं? अरे उसकी कोई खोज खबर नहीं। हमने तो बेरा भी ना पटण दे रहा। मन्नै हजार बै बूझ ली, म्हारै कित बोले पढ़ै है। पढ़ाई सी के पढ़ाई होगी जो 6-6 महीना में पूरी होवै है? तो माँ, 2-3 महीना का नाम लिया था तेरे बाबू ने मेरे ताई, 2-3 महीना में उल्टी आ लेगी। तो पढ़ाई के खत्म होया करै माँ, तू किसी बात करण लाग रही है? ना, ना, हम खत्म हो जावांगे, पढ़ाई खत्म ना होवै। हाँ भाई, पढ़ाई की तो इतनी नॉलेज मन्नै भी सै, पर इतनी तो लंबी पढ़ाई ना चल्या करती। भाई, थारी आंख्यां के आगे पर्दा पड़ रहा है, तो हमने कोन दिखा पर्दा? हाँ, पर्दा भी तो तन्ने गेर रख्या सै, जखोई। हो रही है, थोड़े दिन मन्ने का देखा, तम तो आंधे हो, तमने तो दिखता है कोन्या। इसा की है, घर में रमला ठमला इसा का, हम तो फद्दू हाँ, ठीक है। मेरा कौन सा रमला ठमला हो गया माँ, उरा नू बता मन्ने। इसने बाप तो ले रख्या काख में, अर आपां बना रखी है डुगडुगी आली बांदर, इनकी सारे पर नाची जाओ। माँ, तू तो डुगडुगी आली बांदरी सै, अर गैल तेरा मैं हो गया। अरे बावले, तन्ने ना बेरा, वा डुगडुगी आली बांदरी सबने नाच के दिखावै है ना, तो सबने काबू में भी कर सके है। ठीक है, इनने इस बात का अंदाजा कोन्या। यो न्यू सोचै है, अगर मरती के मैं ना कहते, तो यो इसका जिगरा का वो काम करेगा। माँ, वो तेरा तीर कद छोड़ेगी तू? तू बोल्या करती, एक तीर तै दो निशाने मारूंगी, दो निशाने मारूंगी, हैं? अब मेरी भाण का गत्ता तो खो दी इसने। ओ भाई, किसे का तीर मारण की जरूरत कोनी, वा छोरी आ जाएगी। क्यों तम बेमतलब में कद आ जाएगी? कद आ जाएगी? रिश्ता भी ना देख पा रहे उस ताई। तो के जरूरी है माई पे रिश्ता? अच्छा। पढ़ तो लेने दे उसने। ओ, तेरी पढ़ाई पढ़ाई में उसने आड़े बूढ़ी कर दूं। अरे इसी के पढ़ाई होगी भाई? हाँ। हैं? दूर दूर तो फोन पर, हाँ, ठीक सूं, हैं? रोटी खा ली? अरे कदे दर्शन तो देवै। कौन सी गोवा भेज दी तने? एक बात बता, शनिवार एतवार ने तो छुट्टी होती होगी। हाँ, आ जाता हूँ। छठा महीना लग गया, एक आधे महीने तो आवे बंदा, एक आधे महीने तो आके शक्ल दिखा दे। के दिखाओ माँ उरा की शक्ल? ना, ना। टिकण दियो तामी। अरे हमने कौन से भाले मार दिए? चला दी ऊपर का। हैं? हैं? अरे इस तरह खो रखा है सब क्या। देख ले माँ, कितना बेशरम हो रहा है। देख, थोड़ा बहुत बात असर पड़ता हो इसका। इसका ना पड़ा भाई, लत्तां के भूत बातां तो नहीं मान्या करते, ठीक है? जिस दिन डंडे उठेंगे ना और जिस दिन कटाकट होगी, उस दिन आड़े तो सटासट होगा यो। ठीक सै माँ, या एक कसर रह रही है, या भी पूरी कर लो तामी। देख ले, जब माड़ा सा भी डर पाया हो तो या भी कर ले। आगे तो आगे बोलना, इधर जवाब भतेरे हैं। चुप रहूं तो तामी नु कह दो हो, यो कोनी बोल रहा है। अरे कई तरह चुप हो भी जागा, हैं? तन्नै सौतेलापन दिखाई दिया? वो तो दिखण लाग रहा भाई, कौन करण लाग रहा भेदभाव। अरे छोड़ सारी बातां नै, न्यू तो बता दे, अक वा कित पै ताल में तारी है, किसे गेल्या भाज तो नहीं गई, कदे इसके भजाण में इसका हाथ हो। माँ, बोलण तै पहला सोच तो ले, के बोलण लाग रही है तू? अरे, माँ पे उंगली ठावै तू, हैं? अरे यो, तू हट। अरे। खबरदार है, मेरे भाई कै हाथ लगाया तो किसे नै भी। ये क्या कितना प्रकट हो गई? हाँ भाई। ठीक सै। अरे, शर्म कोनी आई? तेरे और माँ की वजह तै तो आज मैं मर चुकी थी। आज यो ही भाई सै जिसकी वजह तै मैं आज इज्जत आली जिंदगी जीण लाग रही हूँ। अरे माँ, तू माँ हो के ये बात कहै है के भाजगी? शर्म आनी चाहिए, तेरी बेटी हूँ मैं। कहण तै पहले सोच तो लेती। बेबे, फिर यो तो मेरा शर्म तो बेच रखी है इनने। तेरी सोच में तेरा बेटा कोनी, पर यो मेरा भाई है। और आज मन्नै शर्म आवै है तेरे तै अपनी माँ कहते हुए और इस तै अपना भाई कहते हुए। और अगर आज यो मेरा भाई प्रदीप ना होता, तो आज मैं इस वर्दी में ना होती माँ। बेबे छोड़, माँ सै फिर भी अपनी। भाई, कोई बात कोनी। तू तो माँ समझै है, पर या माँ तन्नै बेटा समझै है के? ना समझती। और तन्नै बुरा ना रहण दूं, दोनों भाण भाई नै ओड़े रहवांगे बाहर, जड़ै मेरे भाई की जरूरत कोनी, ओड़ै मन्नै कोनी रहणा। बेबे, ठीक सै, इनके गेल्या तो तेरा द्वेष है। अरे बाबू। ऊंचे ऊंचे बोलण लाग रहे हो। अरे बाबू। ये कविता? हाँ बाबू। हाँ ये, तू तो पढ़ण गई थी रे। बाबू, पढ़ण भी गई थी। अर देख, आज तेरे और मेरे भाई का आशीर्वाद है, तेरी बेटी अफसरनी लाग गई। ले भाई, देख ले, देख ले, तेरे यो सौतेलेपण का जहर है, के करण लाग रहा था, हैं? किसनै समझाऊं? इब आई सै के समझ में, इस पे जमा बड़्या सै के किमे, अक ना बड़्या, हैं? इसनै के समझ्या करती तू? अक यो सौतेला जहर सै, इसका भाई कोन्या। देख, यो भाई होकै ना कर सक्या वो भाण खातर। अर उसनै देख सौतेले नै, ये थारे बरगी मायां नै यो सौतेलापण का जहर। अरे माँ। ना और भाइयां में कोई फर्क ना होता, और कोई सौतेलापण कोनी होता आपस में भाण भाइयां में। बेटी भी जब घर तै बाहर नहीं लिकड़ पाती, जब तक माँ उसका साथ ना देवे। अरे हाँ, सही कह वा छोरी। अरे एक ऊपर तै बेटा बेटी में भेदभाव देख लिया, यो तेरा बेटा के करै सै गाम में? सुल्फा, दारू, जुआ, ये करता होगा। मौका मिलते ही इब तो तेरे रुपयां नै भी साफ करण लाग्या होगा। इसके हाथ देख, दिहाड़ी मजदूरी कर करके इसके हाथ देख माँ, रोटी कोनी खांदा यो। अर तन्नै के बेरा, क्यूकर पढ़ाई हूँ इन्नै मैं? बोल, बोलती क्यों ना? इब क्यों सुन्न होगी? रात रात भर थारे सिर पे काम कर राख्या इन्नै। जवाब कोन्या नहीं, कोई जवाब कोन्या नहीं इस थोबड़े में। बेबे। हाँ, वो भी कितना का? तू तो रहने दे भाई, गलती होगी। अगर गलती मांगनी ना, तो इस देवता समान भाई तै मांग। भाई। अरे। मन्नै माफ कर दिए। माफी वाली कौन सी बात है राज इसमें? छो छो मन। भाई है तू मेरा, कोई बात कोनी, गलती किस पे कोनी होंदी। इसने अपनी पढ़ाई छोड़ी है रे, अपनी दोनों की पढ़ाण खातर। भाई, मैं तेरा भाई कुहाण के लायक कोनी। ना रे, इसी बात क्यों करे है? सही कह है। ना बाबू। सै भी कोन्या। ना ठीक है, ना मैं माँ कुहाण लायक और ना यो भाई कुहाण लायक। ना, ना, माँ। हम दोनों रहवां भी कोना। माँ, चल राज। माँ शब्द सै ना, माँ शब्द गंगा तै भी पवित्र सै। माँ। तेरे वर्गी सौतेली माँ सै ना जो जहर फैलावैं हैं अर बेटा बेटियां भेदभाव करें, उननै मैला कर रखा है यो। तन्नै किते जाण की जरूरत कोनी। कौन काढै तन्नै इस घर तै? जाण क्यों ना दे भाई? ना, ना बाबू। कम हो जाएगी, घर में सुख शांति की लहर आ जाएगी। किसी बात करे बाबू, माँ सै मेरी या, कोई बात कोनी। या तेरी माँ तो बेटा मानती हो तन्नै जब नै, हैं? मानना है, मानना है। बेटा तो पहले भी था उरे। ना माँ, रो ना, रो क्यां तै, चुप हो जा। तो मन्नै तो इस चीज का कोई गिला कोनी। माँ, जो कोख तै जाम्या जा के वो ही बेटा हो के? मन्नै तो घणी दुवात करी है इस बारे में। है माँ, जिसकी माँ मर जा है और उसकी जै दूसरी माँ जा, फिर उन बालकां नै तो उस माँ तै पहला मर जाणा चाहिए था। बस ये, इब क्यों सारे पाछे पड़ गए तम माँ के? भाई। ठीक सै, गलती होगी, मानण लाग रही है माँ। कम से कम अपनी बेटी पे विश्वास तो रख ले माँ, तेरै खुशी ना होई के आज तेरी बेटी ने तेरी इज्जत बना दी। कहूँ था ना, भरोसा अपनी औलाद पे होना चाहिए। बस माँ, रोवे ना, अर म्हारी बात कड़वी जरूर लागे है, लेकिन तेरे ती कुछ समझाण खातर कहा हमने यो। माँ, यो हाथ है ना, उरे टेक, ठीक है? मन्ने बहुत गलत करा है। अरे प्रदीप तै तो मन्ने नजर भी ना मिला सकते। ये तेरे दिए संस्कार कोनी, ये पर भाई के दिए संस्कार सैं उस भाण में। देख ले, एक भाई भी अपनी भाण तै अच्छे संस्कार दे सके है, माँ जरूरी कोनी। माँ, यो भाई कहूँ, अर माँ अर बाबू दोनों का फर्ज निभाया इसने। अर मेरा फोन खराब हो गया था माँ, पर फिर भी इस भाई ने ना चाचा आली छोरी धोरै फोन कर कर के मेरी इतनी खबर राखी है माँ, एक एक रुपया जोड़ जोड़ के पहुंचाया इस भाई ने मेरे ताईं। इसका एहसान तो मैं जिंदगी भर भी नहीं उतार सकती। हे बावली, चलो ठीक है। बाहण भाई का आपस में के एहसान होता? जे तुम मन्ने माफ करते हो तो ठीक है, ना करते हो तो माँ आज चली जांगी घर छोड़ कर। के जागी? यो घर तेरा है। हाँ। फिर हम कित जावांगे? गेली माँ के। जितनी गलती करी है ना, उनकी सजा भुगतती जागी और माफ होती जागी। अर भाई प्रदीप, तन्ने एहसान कोनी, यो तो तन्ने एक फर्ज निभाया अपना। अर बेटी, यो तो तेरे भाई का फर्ज बना था अपनी बाहण खातर कुछ करण का। अर जो तेरे भाई ने जो त्याग करया था, उसका फल भगवान ने दे दिया। चलो ठीक सै। अर मैं तन्ने सोचूं, अपने हाथ तै रोटी बनाऊंगी, सारां ने बैठा के अपने हाथ तै खुआऊंगी। ठीक सै माँ। बैठा के नुड़ावे। चलो फिर इबे। देखा, ये समझ में आई, इसका रिविंद भी समझा दे, जा कित की। हाँ। सारे बाहण भाइयों ने म्हारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। दोस्तों, वीडियो तो हमने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। और भाई मैडम ने कह रखी है, हम स्टोरी के बारे में कुछ नहीं बोलते, तम बताओ तमने स्टोरी किसी लागी अर भाई का त्याग बाहण खातर किसा लाग्या। और यो फर्ज भाई ने सही निभाया, गलत निभाया, और माँ अपनी जगह सही थी, गलत थी, वो कमेंट में तम बता दो। माँ तो गलत थी। तो भाई वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो, चैनल ने सब्सक्राइब कर लो। हाँ जी। ठीक सै, ज्यादा से ज्यादा कमेंट करया करो, ज्यादा से ज्यादा शेयरिंग करया करो। ठीक है। इसी के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।